भगवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान् शृण्वन्नोतिभिस्सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वादेभिर्वाजिनीवती धीनामवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः यश्चन्दसामृषभो विश्वरूपश्चन्दोऽप्यश्चन्दागुष्य विमेश स चामुण्डिक्यः पुरो वाचोपनिषदिन्द्रो ज्येष्ठ इन्द्रियाय ऋषिभ्यो नमो देवेभ्यः स्वदामृभ्यो भूर्भुवस्सुवश्चन्दो नमो ब्रह्मणे धारणं मे अस्परिराकरणं धारयितं भूयासं कर्णयो श्रुतं माजोत्वं ममावश्यो ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतो दैशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या दैशः शिवनमा शिवं बभूवते धनुः शिवा शरव्याया तवतया नो रुद्रमृडया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवाचन्दमया गिरिजं दाविचाकशे यामिषं गिरिजन्दहस्ते विभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरिन्द्रतां गुरुमाहिगुंसे पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावदामसि यदा नः सर्वमिज्जगदयक्ष्मङ्गुमना असत् अद्य वोचदलिभक्ता प्रथमो देव्योऽभिषक् अहीगुश्च सर्वान् चम्बयन् सर्वाश्रयातु धान्यः असौ यस्ताम्रो वरुणौदपकृस्तु मङ्गलः ये चेमागुं रुद्राविदो दिक्षु श्रिता सहस्रशो वै आगुं हेडयीमहे असौ यो वदर्वदिलीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादृशन्नदृशन्मुदहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयादिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीनुषे अधो ये अस्य सत्त्वानोऽहं देत्योकरन्नमः प्रमुञ्चनन्वरस्वमुभयोराग्नियोज्यां याच्यते हस्तैषवः परादा भगवो वप अवदत्यदनुस्वं सहस्राक्षजलेक्षुदे निषेधशल्यानां मुखा शिवो नः सुमना भव विञ्च्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्मुद अनेशन्नस्येषवापुरस्य निजङ्गते देहे निर्वीडुष्टमहस्ते बभूवते तनु दयास्तान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्तवायुधाय नारदाय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परिवेदन्वनो नेतिरस्मान् मृणक्तु विश्वदः अधो यजुदिष्टवाने अस्मन्निदेहितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिगाग्निकाराय कालाग्निरुद्राय नीलकण्ठ मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः
starting second part of Namakam. Namo Hiranya, Namo Hiranya, Namo Hiranya, Namo Hiranya, Bahave, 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 Hiranya Bahave, Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave. Dishancha Badaye, Dishancha Badaye, Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Senanye Dishancha Badaye. Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Dishancha Badaye, Senanye Dishancha Badaye, Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Namo. Namo is there, and that Namo goes down. Namo, Namo. So it is always there. So I am keeping it in a cover. Namo Hiranya Bahave, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Namo Namo, Namo Namo, Namo Namo. Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Senanye Dishancha Badaye, Senanye Dishancha Badaye, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Namo Namo, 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 Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Namo Namo. Okay, start. Namo, Namo Hiranya Bahave, Senanye Dishancha Badaye, Namo Namo. Vrikshebhyo, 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 Harikeshebhyah, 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 Harikeshebhyah,
वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः नमो हिरण्यबाहवे नान्ये ईशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः पशूनां पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः पशूनां पतये नमो नमः पशूनां पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः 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 पशूनां पतये नमो नमः नमो हिरण्यबाहवे नान्ये ईशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः नमो हिरण्यबाहवे नान्ये ईशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः नमो हिरण्यबाहवे नान्ये ईशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय सस्पिञ्जरा यत् सस्पिञ्जरा यद्विषी सस्पिञ्जरा यद्विषी सस्पिञ्जरा यत् विषी सस्पिञ्जरा यद्विषी सस्पिञ्जरा यद्विषी सस्पिञ्जरा यद्विषीमदे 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 पथीनां पतये नमो नमो सस्पिञ्जरा यद्विषीमदे सस्पिञ्जरा यद्विषीमदे पथीनां पतये नमो नमो सस्पिञ्जरा यद्विषीमदे सस्पिञ्जरा यद्विषीमदे पथीनां पतये नमो नमो सस्पिञ्जरा यद्विषीमदे पथीनां पतये नमो नमो
हिरण्यवाहवे सेनान्ये निजाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां ततये नमो नमः तस्मिञ्जराय कृषीमते तस्मिञ्जराय कृषीमते तस्मिञ्जराय कृषीमते परीणां ततये नमो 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 हिरण्यवाहवे सेनान्ये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां ततये नमो नमः तस्मिञ्जराय कृषीमते परीणां ततये नमो नमो तस्मिञ्जराय कृषि तस्मिञ्जराय कृषीमते परीणां ततये नमो नमो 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 हिरण्यवाहवे सेनान्ये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां ततये नमो नमो पतये नमो नमः तस्मिञ्जराय कृषीमते परीणां ततये नमो नमो बब्लुषाय बब्लुषाय विव्या बब्लुषाय विव्या बब्लुषाय विव्याधिने बब्लुषाय विव्याधिन बब्लुषाय विव्याधिने नानाम्. This A is silent. Naanaam vivyadhine naanaam vivyadhine naanaam vivyadhine naanaam. After vivyadhine there is little n. Vivyadhine naanaam vivyadhine naanaam बब्लुषाय विव्याधिने नानाम् विव्याधिने नानाम् बब्लुषाय विव्याधिने नानाम् बब्लुषाय विव्याधिने नानाम् बब्लुषाय विव्याधिने नानाम् पतये बब्लुषाय विव्याधिने नानाम् पतये नमो नमो this both the namo is down. This namo is also down. So the last namo is always down. Here the first namo is also down. बब्लुषाय विव्याधिने नानाम् पतये नमो नमो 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 हिरण्यवाहवे सेनान्ये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः
सस्पेञ्जराय श्रीमदेवदीनं पदये नमो नमो यत् विषि सस्पेञ्जराय श्रीमदेवदीनं पदये नमो नमो सस्पेञ्जराय श्रीमदेवदीनं पदये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानं पदये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां बभ्रुषाय विव्याधिने नानां बभ्रुषाय विव्याधिने नानां पदये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां पदये नमो नमो हरिकेशा हरिकेशायो हरिकेशायो पवीतिने हरिकेशायो पवीतिने हरिकेशायो पवीतिने हरिकेशायो पवीतिने हरिकेशायो पवीतिने हरिकेशायो पवीतिने पुष्टानां हरिकेशायो पवीतिने पुष्टानां हरिकेशायो पवीतिने पुष्टानां हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो नमो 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 हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो हिरण्यभावेदेनान्यस्य पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्पेञ्जराय श्रीमदेवदीनं पदये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां पदये नमो नमो हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो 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 हिरण्यभावेदेनान्येषाञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्पेञ्जराय श्रीमदेवदीनं पदये नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां पदये नमो नमो हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो नमो हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो नमो हरिकेशायो पवीतिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै
भवस्य हेत्यै भवस्य हेत्यै जगतां भवस्य हेत्यै जगतां हेत्यै जगतां भवस्य हेत्यै जगतां भवस्य हेत्यै जगतां भवस्य हेत्यै जगतां भवस्य हेत्यै जगतां पदये भवस्य हेत्यै जगतां पदये नमो भवस्य हेत्यै जगतां पदये नमो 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 नमो हरिकेशाय वीने पुष्टानां पदये नमो नमो. When you heard them, you have to chant. You start searching where the word is. When you are hearing it, fearlessly you should follow. भवस्य हेत्यै जगतां पदये नमो नमो हरिकेशाय वीने पुष्टानां पदये नमो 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 हिरण्यबाहवे नान्येनिजञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पदये नमो नमः सस्मिञ्जराय कृषीमते पदीनां पदये नमो नमो सस्मिञ्जराय कृषीमते पदीनां पदये नमो नमो सस्मिञ्जराय कृषीमते पदीनां पदये नमो नमो बप्लुषाय व्याधिनेन्नानां पदये नमो नमो बप्लुषाय व्याधिनेन्नानां पदये नमो नमो विव्या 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 बप्लुषाय व्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशाय वीने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पदये नमो नमो. Okay, together. नमो हिरण्यबाहवे नान्येयञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय द्विषीमते पदीनां पदये नमो नमो बप्लुषाय विव्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशाय वीने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पदये नमो नमो. Again. नमो हिरण्यबाहवे नान्येयञ्जपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय द्विषीमते पदीनां पदये नमो नमो बप्लुषाय विव्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशाय वीने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पदये नमो नमो. रुद्राय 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 तताविने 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 रुद्राय तताविने रुद्राय तताविने रुद्राय तताविने रुद्राय तताविने
रुद्राय ददाविने क्षेत्राणां ददाविने क्षेत्राणां रुद्राय ददाविने क्षेत्राणां रुद्राय ददाविने क्षेत्राणां रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः पदये नमो नमः क्षेत्राणां पदये नमो नमः क्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय ददाविने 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 क्षेत्राणां पदये नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः नमो हिरण्यबाहवे सेनाञ्जनेयञ्जपदये नमो नमो विक्षेभ्यो हरिगेयेभ्य पशूनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय विधीमदे पदीनं पदये नमो नमो वपुषाय विद्यारिणां पदये नमो नमो हरिगेयायोपवीदिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेते जगदां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय अन्त्या सूताय अन्त्या यवनानां सूताय अन्त्या सूताय अन्त्या यवनानां अन्त्याय सूताय अन्त्या यवनानां सूताय अन्त्या यवनानां अन्त्याय सूताय अन्त्या यवनानां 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 पदये नमो नमो यवनानां पदये नमो नमो सूताय अन्त्या यवनानां सूताय अन्त्या यवनानां सूताय अन्त्या यवनानां पदये नमो नमो सूताय अन्त्या यवनानां पदये नमो नमो सूताय अन्त्या यवनानां पदये नमो नमो सूताय अन्त्या सूताय अन्त्या यवनानां पदये नमो नमो सूताय
पदये नमो नमो यवनानां पदये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो रुद्राय रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो रुद्राय रुद्राय तथा क्षेत्राणां क्षेत्राणां there is this capital N, as you have to chant like this. The normal N, Nam. The capital N, Nam. Like D, you say D, the Nam. No. But the tongue will be fall same way like the, like D. रुद्राय तथा विनेक्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो Here also this Namo is down. One Namo is down here before Rohitaya, and one Namo is down at here, this point, Harikesha Yoga Vidhi. So remember, this is after Paplushaya, both the Namos are down. This is after Sutaya, Antyaya Vananam Padaya, both the Namos are down. Okay. So remember these points. रोहिताय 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 रोहितायस्थ रोहितायस्तपदये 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 वृक्षाणां रोहितायस्तपदये वृक्षाणां रोहितायस्तपदये वृक्षाणां रोहितायस्तपदये वृक्षाणां सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो रोहितायस्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो रोहितायस्तपदये वृक्षाणां पदये नमो नमो सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो सूताय हन्त्याय वनानां पदये नमो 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 हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पदये नमो नमो हरिकेश
हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेते जगदां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो लोहिताय स्तपदये भिक्षाणां पदये नमो नमो लोहिताय स्तपदये भिक्षाणां पदये नमो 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 हिरण्यबाहवे नान्यपदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेय कर्मजोनां पदये नमो नमः सस्मिञ्जराय कृषीमदेवनीनां पदये नमो नमो पप्लुषाय व्याधिनेन्नानां पदये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पदये नमो नमो भवस्य हेते जगदां पदये नमो नमो भवस्य हेते जगदां पदये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो सूताय हन्त्याय वनानां पदये नमो नमो लोहिताय स्तपदये भिक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे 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 वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पदये नमो नमो